तपो दो। जाओ तो भगा रे। काय करत हस मंडल? ए ले पथरा, वो तो भगा का है? ए रे बेंदरा मन हलाकान कर दे हे छगन। अच्छा। ते गुरुजी हरस ना? हाँ। तुमन पढ़ाथव कि हमन पहिली बंदर रहे हन। हाँ। अउ वही बंदर मन धीरे धीरे आदमी बनिस हे। हाँ। तो ये बेंदरा मन हा अभी तक आदमी काबर नहीं बने हे? ते बन गए ना बेंदरा ले आदमी, ओतके बहुत हे। हमन आदमी बन गए? हाँ। हमन बेंदरा रहेन? हाँ। तो ये मन काबर नहीं बने हे? अब ओला पेड़ में चघ के पूछ लेबे एक आध दिन। हाँ, मंडल, जय राम गा। राम राम बेटा। का सोचत हस मंडल? तेहा दवाई दुकान में काम करथस ना? हाँ, मैं दवाई दुकान में काम करथंव। एक बात बता बेटा, ये दवाई मन के डेट ह निकल जाथे तो ओकर बाद का होथे? वो तो जहर बन जाथे। तो फिर वो दवाई ल काय करथव? फेंक देथन। अरे यार, भुनेसर है ना, ये अभी जहर खा के मरिस हे। फोकट के खरीद के मरिस गो। सीधा वही जहर ला नहीं खातिस, तुंहरे मन करा फेंके वाले ला जी। एक अउ बात बता तो, ए जहर हा मान के चलो, वो एक्सपायरी होत होही, तो वो हा काट करना बंद कर देथे कि अउ ज्यादा जहर हो जाथे? अब ना, हाँ। तोर बर मैं उही एक्सपायरी वाला जहर ला लाहूं, खवाहूं तुही ला। तब देखबे का होथे तेला। साला डोकरा अजीब अजीब के सवाल पूछ। मोला काबर खवाबे बे, हैं? ए कश्यप बेटा, एती आ, एती आ, एती आ। नहीं जाता हूँ, आज गाड़ी खड़े हुई मैं। तेहा एम्बुलेंस के गाड़ी चलाथस ना, 108 वाला? हाँ, हाँ। त कोनो कोती आगी लगथे त तुही मन बुझाय बर जाथव? हाँ, मैं मरीज मन ला ना लाने लेगे वाला काम करता हूँ। हाँ, यही मेरे खड़े। त वो आगी बुझाथे तेन गाड़ी ल का कहिथे? ओला फायर ब्रिगेड कहिथे, फायर ब्रिगेड। बेटा, एक बात बता, ये यदि मान के चल, वो फायर ब्रिगेड ह सब गाड़ी आगी ल बुझाथे, कोनो दिन फायर ब्रिगेड में आगी लग जाही त कोन बुझाही? बस, बस। काय? फायर ब्रिगेड ह ना, सब आगी ल बुझाथे, कोनो दिन फायर ब्रिगेड में आगी लग जाही त ओला कोन बुझाही? 2 मिनट फोन रख तो भाई। फायर ब्रिगेड में कैसे आगी लग जी? अरे, अब मान के चल, लग जही त। ये चीज ल त महूं नहीं सोचे। सही मंडल, सोचे वाला बात है, फायर ब्रिगेड में आगी लग जी, कौन बुझाही? अब बहुत सोचे वाला, मैं बिक्कट दिन ले सोचत हूँ गऊ। ओकर लिए एक ठो फायर ब्रिगेड आही। त ओमा आगी लग जही त? ओमा कैसे आगी लग जी? अरे, होए बर तो कुछ भी हो सकथे ना। तोर थोथना में आगी लग जी मंडल, कहीं भी जकर बकर बोलत रहिथस, पागल कर देबे आदमी ला। मोर में कैसे आगी वागी लगी यार, किसे थोथना में लगी? मोला दुनिया भर के चिंता रहिथे। ओ मंडल, लुआ मिंजा गे गा? हाँ, ये दे धान वान मिंजा तो गे हे। ए साल ना बुलडोजर में धान कटवाए हों ना, त बने असन पैरा नहीं निकले हे। अरे बुलडोजर नहीं भैया, ओला हार्वेस्टर कहिथे। हार्वेस्टर कहिथे? हाँ। अरे वो देख ना चलाथे, इला तो ये बुलडोजर कहिथे का जी? अरे हार्वेस्टर में ही धान कटाथे भैया, ये तोर धान हार्वेस्टर में कटे, बुलडोजर वाला थोड़ी कहिथे। त हार्वेस्टर में रोड नहीं बने? वो जे रोड बनाथन तेने ल बुलडोजर कहिथे। त फिर ट्रैक्टर से का करथन? ट्रैक्टर में ना तोर असन आदमी मन मरथे ना, तेला खींचत लेगथे, ओला ट्रैक्टर कहिथे। पागल हो गे हूँ मंडल, कैसे कैसे गोठियाथे यार। मैं कोनो आदमी खींचत नहीं लेगे यार, ये का अरे, मैं जात हूँ भैया। तुम्हारे धान लुआ गे। हाँ, हाँ, ये निकला था तुरंत। हाँ, ये तो 5 मिनट लगे। अरे, जल्दी आओ तुम। ए बेटा, एती आ ना। एक ठन काम है, आ ना, एती आ। अरे, मोला जल्दी हो, मैं जल्दी। आ ना बेटा, 1 मिनट भाई, आ तो, आ तो। अरे, जल्दी हो ना। अरे, आ ना, एक ठन बात पूछना है। काय बात है, पूछ ही मिल। अरे बेटा, एक ठन बहुत जरूरी काम है, आ ना एती। हड़बड़ी में हो ना को। आ ना बेटा, का एकदम काम है, एती आ ना, आ ना। हाँ, रख तो। अतना का हड़बड़ी है? का जरूरी काम है, बता। के बजे है? अरे यार, यही तोर जरूरी काम है। 9:30 बजे है दे। तोला कैसे पता कि 9:30 बजे है? अरे मोबाइल में घलो 9:30 बजे है, इहू म 9:30 बजे। त एकदम सही बतावत हस तें ह। अरे रेलवे टाइम चलत भैया, रेलवे से मिलाए हुए घड़ी ये मन। बेटा, सबो झन तो ये रेलवे टाइम ले चलत होही, पर एक बात बता, जेन ह सबसे पहली घड़ी बनाइस होही, वो ह काकर से मिलिस होही? अउ यदि कहीं गलत मिला डरे होही, त हमन तो आज भी गलत टाइम में जियत होबो। अरे यार, तैं डोकरा एल धर भैया, घड़ी मड़ी तैं ह, तहीं टाइम में चल, मैं नहीं चलंव टाइम में। पागल है यार डोकरा ह। दिमाग खाली कर रहा। राम राम, जय जोहार। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस, कमेंट बॉक्स में जरूर बताहा। दबा के लाइक करहू अउ दबा के शेयर करहू। संगवारी हो, हमन हर हफ्ता हमर एक ठो वीडियो डालथन, त हमर हर हफ्ता आप मन एक ठो वीडियो जरूर देख सकथव। संगवारी हो, जेन नया सब्सक्राइबर हे, ओमन ह हमर पुराना बहुत सारा वीडियो हे, ओला जाके देखव, आप मन ला बहुत पसंद आही। अउ चैनल ला याद से सब्सक्राइब कर दुहू, लाल रंग में हावय, अउ घंटी ल जरूर दबा दुहू। एकरे साथ मिलथन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।